संगवारी, हमन एकरे घर आए हवन अभी। अउ मेर हमन खाना ले लेन अभी, ओमन ओती बर खाना ले ले गे हेबे। यार, ये बहुत देर से ऐसा लग रहा है मेरी पारी नहीं है। क्यों, ऐसा क्यों लग रहा है? उठाओ फिर एक हाथ। इसकी बारी है। मेरी बारी है। हाँ। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करता हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा टीवी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन तीन तितली कहाँ हन? भानुजा के घर। ये बड़े जान भानुजा के घर। और यहाँ अउ नवा घर बने हे, तो पूजा पाठ भी हवे और रामनवमी है आज, तो फिर चलो देखन का का होथे आज। अरे हमन एकरे घर आए हवन अभी, अउ नवा नवा घर बने हे। पूजा होवत हे, पूजा होवत हे। नवा रूम बने। मौसी, चलो तो राम लला जी के स्थापना होही संगवारी हो। तो ये पूजा रूम, आज एकरे पूजा में आए हन हमन ह। बता नोनी कुछ। जय जोहार संगवारी हो, तो ये मैं हूँ और हमर घर में राम लला जी के आगमन होए आज, तो आप मन रिचा दीदी के ब्लॉग ला जरूर देखो और बने रहो। तो चलो, अउ कलश हमन थोड़ा सा चूक गेन। श्री राम। हमन थोड़ा सा चूक गेन संगवारी हो, कलश यात्रा जस्ट अभी होइस हेबे, तो कलश ये देखो रखा गे हवे अउ पूजा पाठ अभी होही। इसे मेरे एकदम मस्त पोज देवत खड़े हस। मैं वेट करत हूँ सबके, और हमन के प्रार्थना में याद देखत हूँ, वेट करत। हाँ, आगे, आगे। लेटिया भाई आगे मोर। तो संगवारी हो, बस और ये, यही भानु, नहीं यार, ये हरे भानुजा के रूम के ऊपर ही, पता नहीं। नीट नीट पानी पिया था। जल ग्रहण करते हैं। आप लोग भी जल लीजिए, थक गए होंगे। हाँ, संगवारी हो, पानी पियावत हे। और सही में गर्मी में जोन हेबे, बेरा बेरा में पानी पीते रहना चाहिए। कैसे ललिता? तेने पिया था रे? पिया था। हाँ, पी, सादा। पी, पी। काबर के पानी ना बहुत जरूरी है संगवारी हो। थोड़ थोड़ बेरा में, एकर से पेट भी ठंडक रही, जेकर से गर्मी से बचे जा सकथे, डिहाइड्रेशन से बचे जा सकथे। अउ ना ज्यादा से ज्यादा ए बेरा में ना खाना वाना खाए के मन नहीं लगे, लेकिन फल ला जरूर खावा, साथ में पानी ला। जानकारी दे के आदत पड़ गए है संगवारी हो, का करबे। जहाँ फोकट में मिलना चाहिए वो ले लेना चाहिए ना। हाँ, फोकट के ज्ञान इसमें ले लेना चाहिए। अगर नीचे गरम लग रहा है ना, एक और पत्ता ले। तो संगवारी हो, नाश्ता में हावे इडली, सांभर, चटनी। चटनी कैसे ललिता? तो चलो लेथन। संगवारी हो, इडली ले ले हावे, हमर मन के कुर्सी के रक्षा करत हे। कैसे जावा? ऐसे का? ले जावा, जावा तुमन ले बर। हाँ। तो संगवारी हो, ये भानुजा के नो है, ओकर भाई के रूम में, और फुल्ली फर्निश्ड हेबे, सुंदर घर, हर एक चीज ला सोच समझ के करवाए हावे। कलर कॉम्बिनेशन बहुत अच्छा है ना, ग्रे। ब्लैक। संगवारी देखो, सीढ़ियाँ चढ़ाई उतराई बहुत ज़्यादा है यहाँ। चलो, अब ये हरे प्रिंसेस के रूम। ओ, प्रिंसेस के रूम, मतलब कि भानुजा के रूम, बिल्कुल ओकर अकॉर्डिंग कलर हेवे, एकदम पिंक पिंक। संगवारी हो, देखो, ये भानुजा के रूम है, मतलब एकदम सुंदर, जैसे जैसे वो सोचे रहिस बिल्कुल वैसने ही बनाए। कैसे जी? एकदम अच्छा लगा था। रूम टूर देवत है, बाद में भानुजा गाली देते हैं, "दीदी, मैं जमाई नहीं थी, आप ऐसे दिखा दिए," ऐसे की देख पे। लेकिन बहुत सुंदर है संगवारी हो। और ये सब अभी बने हैं, माने पूजा तो गृह प्रवेश एकर सेती नहीं बोल सकन कि घर बहुत पहली के ही हरे, और अभी ऊपर में ये कुछ रूम वगैरह, पूजा रूम, ये सब बने हैं, ऊपर पूजा में आए हैं। रिनोवेशन। तो संगवारी हो, अभी पूजा की तैयारी चलत रहिस हे, अभी स्टार्ट नहीं होए, लेकिन देखो एकर मन के का स्टार्ट हो गए। दिखा, दिखा का धरे आज। देखो संगवारी हो, हर जगह, हर जगह बाज नहीं आवत आदत से। अब शाम के आईपीएल और दोपहर में जुआ का देख सकते हो संगवारी हो, आजकल के जनरेशन में। ये देखो, रामनवमी के। कैसे दिखा, कैसे दिखा? देखो, अभी ऐसने हंसी मजाक करबो संगवारी हो। अभी ना, फुर्सत के पल मस्त भानुजा हमर मन बर बिल्कुल छूट दे दी कि आप मन ला जो करना है करो। भानुजा के घर हमन हा रील्स बनाबो, अउ ताश खेलबो, चिल मारबो, मतलब आज के दिन सोच सकथो हमर मन बर कितना अच्छा है, है ना? तो चलो अभी हमन एंजॉय करते हैं। वहाँ देखा तो मेकअप में भी कोई कमी नहीं। मेरी बारी ना? मोर बारी है? कोई काटा था का? अरे वो बता दो थोड़ी ना। ऐसे का? बोला काटना चाहिए, काट। संगवारी हो, मैं जीता था, बोला नहीं आया तब मैं जीत गई। काट के, ईद वाला है ना? हाँ, काट तो नहीं सकस, काबर के मुक्कू में। अरे यार। My God यार। एला मैं काट सकत रहे हो। चलो। अभी कट ही। ये मोरे। भैया, कब से कट गए हैं मोर? ए लो, अब ये तीन ला जेब रखो, तेल रखो। कितना? एक, दो, तीन, चार, पाँच। एक। हमन दोनों इक्वल ही। हाँ, चलो। दोनों भाई बहन। अब हम तीन, दोनों मिला के कुछ भी कर सकते हैं। दो। इसका दो मेरा। सीख गया कैसे ताश खेलना चाहिए। पहले काय वाला गेम है? एक काटे वाला गेम। काटे वाला। काटे वाला। अरे, उसका नाम वही। काटे वाला। सादा ताश। हाँ, सादा था। सादा। पहले एक्चुअल में सब तीन पत्ती बोलते हैं, वो जुआ वाला दुनिया में। हाँ, और ये सिर्फ मनोरंजन बर खेलत हन हमन ह। और ए बार के कलर है ये। ठीक है, चिड़ी। अच्छा, तो वो मेन होथे, जैसे उस टाइम काला रहिस, इसमें? नहीं, नहीं, अब एमा चिड़ी है। अब एमा चिड़ी है। उतना दिखा थोड़ा बहुत सीखा था संगवारी। वही बोल रहे हैं। या। चोरा लीजिए। चिड़ी दिखी थी किधर? क्या फेंकाया है? पास। ये ले लो। बीच महला। चलो, मेरी बारी है। पत्ता बटावत हे। पत्ता खेलत, पत्ता। पैसा वाला कि फ्री वाला? फ्री वाला। फ्री वाला मत खेलो, पैसा वाला मत खेलो। ले फेंक नोनी, फेंक। काय? पान। पान है, पान। हाँ, ते फेंक। काट दिए क्या? ए, दे गए तो। चल, फेंक, पूरा कटा के तो। एमा नहीं बने, पता है, मगर ज्यादा। तो कार्ड बना। कट गया, सब कट गया। सब। रुक ना, लाइन से फेंकन दे करो। भी कोई वैल्यू नहीं रही है। जिसके पास नहीं है और हुकुम भी नहीं है, जो कलर बनाने वाला फिर से कुछ भी कुछ भी फेंक सकते हैं। ले फेंक, कुछ भी फेंक। कुछ नहीं बनेगा। अउ ये हमन के दीदी हा जुआ खेलत आए हे पूजा करे। अभी भी मैं नहीं। 50,000 हार गे तभो ले सिरात नहीं है अभी। निकाल के अभी जीतूं। अभी जीजा ये व्लॉग ला देखी तहा। क्या है? जोकर, जोकर। ए, रुक, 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 रुक। तो मोर जोकर नहीं रहिसे, तभो मैं डाल दे हूँ, देखे ना अपन। त संगवारी हो, ए मेर पूजा पाठ चलत रहिसे, जेमा अंकल आंटी दोनों झन बइठे रहिसे, अउ घर परिवार के मनखे मन रहिसे। पर नीचे में भी काफी भीड़ रहिसे, पारिवारिक मनखे मन रहिसे। त हमन ह अपन अपन संगी मन के रूम में रहे हन, अउ रूम में रहेन त संगी हो, आप मन जैसे कि वीडियो में देखे हो, तो मनोरंजन खातिर हमन ह खेलत घलो रहे हन, अउ खाए पियन काफी अच्छा रहिसे, बहुत अच्छा लागिसे, भगवान जी के दर्शन भी होइसे। लेकिन ये पारिवारिक पूजा रहिसे बे, तो हमन सब झन ऊपर रहे हावन, तभो ले हमन बीच बीच में आके जोन हेबे पूजा पाठ में भी शामिल होए रहेन, जेकर वीडियो क्लिप बहुत कम हेबे। मेर हमन खाना ले लेन, अभी ओमन ओती बर खाना ले ले गे हेवय। अउ हावे करमत्ता भाजी, जिमी कांदा के सब्जी, मटर पनीर, कढ़ी, खीर, गुलाब जामुन और सलाद, अउ भी बड़ा बड़ा हेवय, लेकिन अभी हमन यही ले हन। कैसे भाई? पूरा कार्ड पढ़े के लागे। यहाँ जितने नहीं उधर तो उतने। अरे उठाना नहीं इसे। अच्छा, टोटल अच्छा, ठीक है। पारी नहीं आ रही है बहुत देर से। ऐसा लग रहा है मेरी पारी नहीं है। क्यों, ऐसा क्यों लग रहा है? उठा फिर एक आध। इसकी बारी है। मेरी बारी है। हाँ। तीन की। की? चलो, पंकज। एक की। दो की। एक, सॉरी, हाँ। ए, किंग, किंग। नहीं, नहीं, उठा तो इसे। तैं उठाए है, तैं उठाए है। नहीं, नहीं, यही तैं उठाए है। चल, चल। चल भाई, तैं फेंक, चल, तैं फेंक। ये चीटिंग है। हाँ, हाँ। तो संगवारी हो, ताश खेले पूजा में आए रहे, लेकिन मनोरंजन बर जो ताश हमन खेले हैं, के घंटा खेले हो? 5-6 घंटा हो गया। 5-6 घंटा ताश खेले, बहुत अच्छा लगिस हे। नीचे पूजा चलत रहिस हे अउ नीचे में फैमिली वाले मन रहिस हे, तो हमन ह भानुजा के रूम में रहे संगवारी हो, तो फिर मनोरंजन बर ताश खेलत रहे, अच्छा लगिस हे। बहुत दिन बाद में सब झन जो आए हैं, और देखो संझा भी हो गया, अब चलो घर जाबो। तो संगवारी हो, भानुजा घर के गृह प्रवेश में अपन आए न, खूब एंजॉय करे। गृह प्रवेश के पूजा ये मन ही करिस हे, मतलब राम दरबार के स्थापना होइस तेमा आए हन। घर तो एकर मन के के साल पुराना है, बहुत साल, 11 साल पुराना है। तो संगवारी हो, ये व्लॉग ला इही मेर सिरवाथन, चलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ओ लिटिया नाचत होती बस।